ले, टालियां ले, टालियां ले, टालियां ले, टालियां ले, टालियां ले, लाम, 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 लाम। ओए, आए, आए, लाम प्याली, अरे लाम प्याली, आए, आए, ए, टालियां ले, आए, अरे सीधे तो था तो जी। अरे, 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 राम प्यारी, अरे राम प्यारी, अरे खा लिया, अरे खा लिया, अरे राम प्यारी, अरे, अरे, अरे मेरे बाप ने पीछे राम मगा दिया। अरे, अरे, और इसे राम, राम, अरे मेरी राम प्यारी कड़ै है, अरे राम प्यारी। अरे है बुआ। अब बुला, ये बे बुला। अरे नाश करूंगा आज, बुला, इबे बुला मेरी राम प्यारी ने। अरे, अरे, अरे जेठ से पेट, अरे तेरी राम राम लेऊं मैं, हैं? आए। अरे खवा दिए कुत्ते ते, हैं? कुत्ते तो के बस के जी, पाल राखी, गाल आया ना, अब हमारी गलती हो तो बताओ। अरे तुम एक बात बताओ मन्ने, हैं? तमने अपनी छोरी का बटेऊ दिख गया, हैं? यो बटेऊ कोन दिख्या के? पहले उसका टीका काट दिया। वो ड्यूटी पर जाता जी, वार होती आप मखा दोपहर पाछे। अच्छा, मतलब बैल बुड्ढा ना उठाले, मैं ना जोड़े, हैं? उसका देख लिया। डबल डबल करवा देंगे। अरे मेरी राम प्यारी ने बुलाओ, मैं इबे लेकर जाऊंगा। ले जी फूफा, हर बार न्यू करा ब्याह में, हर बार। अरे मैं करूँ हूँ। और? अरे देख मेरी पिंडी लाल बना दी थारे कुत्तियां ने। हमारे कुत्ते कित्ते आ गए? गली गले कुत्ते थे ये तो। अरे तो तमने बांध के रखने चाहिए ना, लड़ियाना ने भी। तो फूफा, ब्याह में क्यों सांग काढ रहा है? भीतरिया का कह ले कम से कम है। अरे मन्ने या छोरी स्याणी लगी सारे में। चल बेटी, बना ले एक कप चा। अरे वो पेटले, जाके नमकीन लिया, बटेऊ आ रहा थारा। आ, जाने ठेले राह में खड़्या। अरे तू, वो कपड़े ले साइड देसी ने। चल, मैं चिलम भर के ले आऊं, इतने भीतर हो। अरे तो जो काम कही वो कर ले, नमकीन लिया जाके। ले आऊं नमकीन। लाडो, तू राजी तो सै ना? अर चिंता ना करिए बेटी, सारा परिवार तेरे गेले है। बेटी, हूँ तो मैं कुलदीप की चाची, लेकिन आज पाछे मैं तेरी माँ हूँ, अर या रस्म माँ करया करे। मेरी बेटी के सारे लाड चा करूँगी, एक भी ना छोड़ूँ। सही कहा है। आ देखिए, के सोहणे हाथ हैं, गदरा रे, गदरा रे हैं। बहुते सोहणी है। कर दो, थू, थू, कदे थू, थू, टोक लाग जा। ना, ना, टोक क्या न करा थे। मेहंदी सूखे पाछे माँ, हाँ। मैं भाभी ने पार्लर में लेके जाऊंगी, नेल एक्सटेंशन करवा के ले आऊंगी इसके। हाँ, ठीक सै बेटी, ले जी चूड़ी खोल। थोड़े से नरम होते। मेहंदी तो बढ़िया लगी। भाभी, तन्ने मेहंदी किसी लगी? मेहंदी बढ़िया है, सारी। बोली देख ना, के प्यारी है जमाए है। सच्ची जमाए एक ना प्यारी दो, है। तीन ननद है तेरा। जमाए सी मीठी बोले है। बोली में तो जमा मिश्री घोल राखी है नी। और हाथ देख, दिखा मोटे है, जमा नरम है, जमा चूड़ी आपे आप जा। हैं? अक नहीं? बालक इसा ए होना चाहिए, घर भरया भरया लागे। हैं, न्यू कहा करे। आंगन में हांडेगी, या है, या दिखेगी। और या है, या। हमारी एक लाडो कोडो भाभी है। और के? हमने कौन दिखे से? पूरी सिंगण दे भी सिंगार होया एकड़ा है। हाँ, जे देखिए। पर या ने भी माफ करेगी। हाँ, माँ सही कहे है। आई, कई देर लगाई थी, उनको बहुत देर होगी। आ गई चाची। तन्ने देर लगाई सा, हम तो जद के बैठे सा। बाट देखण लाग रहे, कुइयां देखी थी। ए, नाच दियो इब तो। तो इतनी देर हो ली। तो माँ किमे गाओ तो सही। तो और नाच नुए देवांगे, गीत तो गांदे ना, तो आराम से बैठ गावांगे गीत, नाचो। इसमें फेर पर आ दी, मेहंदी सूख गया पाछे। और के? ले गाएगी तेरे। हाँ। तू ये चल। गा कर वो। हाँ, मन। बोल, बोल। मेरा दामण धरया री सखिया आले में, मेरा दामण धरया री सखिया आले में, हेरी हेरी नणंद पकड़ा जाइए, हेरी हेरी नणंद पकड़ा जाइए। तेरा बीरा गया री आज रोसे में, तेरा बीरा गया री आज रोसे में, तेरे बीरे की मरोड़ मेरे ठोसे में, तेरे बीरे की मरोड़ मेरे ठोसे में। ए, तू भी नाच ना, चल, आज खड़ी हो। भाभी जी आओ तो सही, आप भी भाभी। मेहंदी खराब हो जाएगी। ना, ना, किमे कोन। हाँ, नाच। हाँ, नाच, दूसरा गा। ये दूसरा। हाँ, गाइयो। कौन सा नाचेगी? गीत बता दे। तो बोल ले माँ। हाँ। कौन सा गावा है? कौन सा ही गा लो। दामण मेरा भारया दूर का जाणा, दामण मेरा भारया दूर का जाणा, मैं छैल गेल्या जांगी बाजण दे मेरा नाड़ा, छैल तेरे गेल्या जांगी, बाजण दे मेरा नाड़ा। और आगे कोनी आंदा, मैं तो भूल गई मैं तो। इसी नाली सा बेबे कि मैं आंदा नहीं। भाभी तो के सुथरा नाचै थी ना। और सुथरा नाच। नाच्या करे तू। नाच दे ना एक। हाँ, तू नाचे, खड़ी हो छोरी। नाच ले, नाच। हाँ। हाँ, कौन सा गाँव बता? याद करवाए। ए, याद देखो, आओ ना टाइम पे, जमाए भूल जाओ सा। हाँ, हाँ, चल। मेरे सिर पे बंटा टोकणी जी, मेरे सिर पे बंटा टोकणी, मेरे हाथ में लेजू ढोल, मैं पतली सी कामणी, मेरे हाथ में लेजू ढोल, मैं पतली सी कामणी। एक राह मुसाफिर बैठ गया, एक राह मुसाफिर बैठ गया, छोरे एक घूंट पाणी पिलाए, हम परदेसी दूर का। छोरी एक घूंट पाणी पिला, मैं परदेसी दूर का। छोरे ना मेरी डूबे बाल्टी, छोरे ना मेरी डूबे बाल्टी, छोरे ना मेरा नवे शरीर, मैं पतली सी कामणी। छोरे ना मेरा नवे शरीर, मैं पतली सी कामणी। अच्छा लग गया ना? हैं? चाह पाणी प्या दो कि मैं कद की बिठा राखी है। चाह बनाऊं के बाप? तू तो चाय बना ले जाके, मैं भाभी का नेल पेंट लगा दूं। हाँ, ये रह रही है, ला दे। ठीक है, मैं बना लूं चाय। कुलदीप, बुलाइए रे तेरे बुआ ने। उनने भेजी रे। आशीर्वाद दे के जाएंगे, बुला। कर ले, सुन तो सारे करने पड़ेंगे, कोनी? और के, ए जेठ हास के कर। और सिर पा धर दे। आप तो उठणा ही को आओ ने, बेरा है कोनी क्या है का? ये माणस अभी न कोनी याद रवा। हाँ। बैठक में और बैठे थे घणे। हाँ, कोई। सुन तो आएंगे भाई। सारे सुन करने पड़े, के करा। ना सो गए थे कि तामने नू कोन बेरा, गीत गाण लाग रही है भाई, देख लिया, पूछ लिया कि मैं। बाबू, खाली सिर पा धरना ना होता, रुपये भी देने होवे। हाँ। भाई खुले पीस लिया, बेटी नू थोड़ी आशीर्वाद देवांगे। तो दूंगा, ऐसा ताता क्यों हो रहा है? पहले ना काट दे। और फिर खुले पीसे दोगे, बंधे दे दो सारे। ले, 500 खा ले बेटा। ले बेटी। बाबू के तो आज हाथ कांपे, 500 का देते हैं। कंजूस हो रहा है, अबे राम दिन भर, दिन भर कंजूस होता जा है। कंजूस होया करे कदी इस टाइम पे। अच्छा, चल। ये बेबे मर गई, मैं तो गर्मी में इतनी देर में मेरा तो जी निकलना हो गया। ओहो, राण दे। हाँ? गर्मी के बुरी से, मेरा कौन तने? काम और भी पड़े हैं। आजा एक बार इतना चाय प्या दूं और लाडू खुआ दूं। चल आऊं थोड़ी देर में। आजा, आजा। आऊं सूं। ये छोरी कर लेंगी जो कुछ करना है। हाँ, मैं चाय बना दी। ठीक है भी। ठीक से बेटी। हैं? मैं करवा दूं काम, मैं तेरी ताई। मारो ये बता। लगा दी मैंने। लागी एक हाथ के तो दूसरे की रह रही है। किसी लागी भाभी मेहंदी? मेहंदी तो सही लाग रही है। भाभी तन्नू पूछ लेने, भाई अच्छा भी लगे के कोनी? भाई अच्छा लग गया, जब बे तो आई है। और की, जब तो आई है। भाई का नाम तो लिख दो। ए लको के लिखिए, भाई ढूंढेगा ना, जब बेरा लगेगा उसने, पावे कोनी नाम, इसी जगह लिख दिए पहले ही। सारे अक्षर लिख लेना है, ये एक अक्षर क्यों लिख रखा है? एक एक अक्षर लको के लिखूंगी जो पावे कोनी। ओ भाई ने दुखी करेगी तो है। और भाई, भाई उरा। आ तो सही एक बार। के बात होगी, तुम्हें बता देना। देख, शर्मा तन्ने सारी बात उड़े बता दे, मैं भाभी के हाथ में अपना नाम ढूंढ के दिखा। अरे भैंस को जब ना पाओ, मेरा नाम पाओ इसमें। क्यों भाई, भाभी कितने तो ढूंढ के लाया? अरू भी। देख तो के सुथरी भाभी ला रहा है, शर्माओ देख कितना है। ए ले। अर बात बात पे के कहा करे, हम मने चाहे कोई भी टास्क दे दियो, मैं सब की मैं कर दूंगा, ये मानूंगी तने। तो और नाम। सी बात है भाई, तो। ये सारी काली पीली दिखे, इसमें बेरा के पाटेगा। अपनी बात लुकाण खातर देख लेना ना। यो रहा, यो रहा। यो तो खाली K है, पूरा नाम ढूंढो, कुलदीप लिख रखा है। पूरा लिख रखा है ये। भाभी, जै भाई नै नाम ना पाए ना थारे हाथ में, तो म्हारे तीनों की तो पार्टी हो जावेगी। बेशक नाम ना पाओ भाई नै, पर भाभी तै प्यार बहुत करे मेरा भाई। राखी, प्यार का तो जब बेरा लागेगा, जब मैं मेहंदी धोऊंगी, अर जै इसमें कलर ना आया ना, फिर बताओ। भाभी, मेहंदी का रंग आओ चाहे ना हो, पर नाम का जरूर आओगा। अच्छा, 10 रुपया की कीप ल्याके ना, और उस तै मेरा प्यार की गहराई नापोगे? नकली मेहंदी असली होगी तरह से जागी। अपने प्यार का विश्वास कोनी। काजल, बाण आज मन्नै बहुत याद आ रही है तेरी। तन्नै बेरा है ना, अक तेरे सिवाय कोई ना था मेरा इस घर में। अर एक बात और बताऊं, आज फेर चाची नै मेरे नरे डंडे मारे अर रोटी भी ना देती मन्नै। पड़ा रहूं हूँ भूखा, करे जाऊं हूँ काम, कोई मतलब नहीं उसनै। किसे नै सही कही है, माँ की जगह कोई ना ले सकता। पर बाण तन्नै बेरा है, एक बात तै मैं बहुत खुश हूँ, इस नरक तै कम तै कम तू तो लिकड़ गई। मैं तो काट लूंगा जिंदगी, पर तू तो खुश रहेगी। बाण, मैं भगवान तै या ही दुआ करूँ, अक सारी खुशियां मिले तन्नै ओड़ै। जिस उम्मीद तै तू गई है ना यो घर छोड़ के नै, तेरी सारी उम्मीद पूरी होवे। पर काजल, बाण मेरी टेंशन ना लिए, सुथरी ढाल रहिए, भगवान तन्नै हर खुशी देगा। रही चाचा चाची की बात, झेल लूंगा मैं इन्नै, कोई बड़ी बात कोनी, इतनी तो झेले हैं ये, आगे भी झेल लूंगा। पर बाण, तू राजी रहिए, तेरे अलावा कोई ना था मेरा। सारी सुख दुख सब क्या हम एक साथ बैठ कर बांट लिया करते। पर कोई ना, मैं भी तेरी फोटो गैल कर लिया करूँगा बात। क्या हो गया? अर फिर कदे न कदे तू मिलेगी तू मेरे तै, सारी बताऊंगा मेरी बाण नै। टेंशन ना लिए मेरी। हे भगवान, इसा के गुनाह करया था हमने, जो तन्नै छोटे सा के माँ बाप छीन लिए। मैं तो या ही दुआ करूँ, बचपन में किसे बालक पे तै माँ बाप का साया ना ठाइए। तो देख के गेरी हो। तो फिर के पत्थर है, लदड़ाए है, तेरा लाग गया? ईंट भी धरी है माँ ऊपर। ईंट तो ना गेर दिए रे भाई, कदे सिर फोड़ दे छोरा का। कहूँ हूँ, किसे ऊपर पड़गी, सिर फूट जाएगा। ले। थोड़ा देख के कर ले भाई। खोल लेगा ये तो, तू मेरे लिए सुन ले। तू बता माँ। यो तेरी बुआ का बैग सै। ठीक सै। इसमें घाल दिया सारा सामान। हाँ। लाडू धर दिए न्यारे गाड़ी में तोल के 10 किलो। इसमें तो उसका गाबा है नया नया, पुराना नूली मैं कोन ले जाऊँ, आड़े पड़े रह। बुआ बीड़ी पियोगे? अरे पड़ी रहण दे, पीवै वा एक आध दिन को मेरा उफारा हो जाए। घाल दी। और तेरे फूफा के हैं। हाँ। ठीक सै। अर नू कहूँ, यो तो काम यो चढ़ा के उसने, अर फेर बिक जा घेर में। भाई मेरे तो हो रही है भड़क, घर आले काम पर कोनी दो तो। पा जाए कित्ते, कौन सा चाचा का नहीं होंगे। चाचा का भरोसा ना रही है, के बेरा कौन ठा ले जा, सारा गाम बड़ रहा था जीमण ने। तू चाचा ने कहेगा ले जाएगा और चाचा की ये करो प्लास्टिक का कोई ना भाई, कोई ये सामान कोनी, थाली रे, वो बड़े बड़े जग घर आले भी कोनी और टेंट आले के भी कोनी। ब्याह में दो चार बर्तन खोया करे माँ। जरूरी कोनी होंदे जा कोई संभाल ले तो। खोए, हाँ, कितना भी समझदार हो, कितना ध्यान रख ले। बस है, सर गया, रुपये भर आओगे, उनके कोनी खुंदे, वो तो अपने खुआंगे। दे देंगे। और मेरी बात तो सुन ले, ओड़े खाट खटोली भी पड़ी थी, आपणे तो नए नए मांजे थे सारे, तने घेर में ले जाके गेर दी। माँ, ब्याह हो रहा, बहू ने संभालन दे, खाट मुंजे। अरे बहू ने तो संभालांगे, पहली सामान भी तो संभालना बेटा, पीछे कौन लाग रे? संभाल जा पे, मत टेंशन ले। और सारे रिश्तेदारां नू कहूं बेटा, हाथ जोड़ के और राजी करके भेजिए, किसे का कोई उलाहना नहीं हो जे। चल, एक बात था, आज तो ऐसा ब्याह होया कोई, सारे रिश्तेदार राजी राजी चले गए हो। होना चाहिए ना अपने। होना चाहिए, होंदा कोनी, कद रुस्से रुस्से। रुस्सेगा, मन्ने तो लागो तेरा फूफा तो बेसंग सांगड़ पाड़ दियो, न्यू तो सारे ठीक सै। तो तू मेरे गैल चालेगी के? गैल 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 तो के चालूं थी, कहूं हूं सारे काम कर ले ध्यान तै। यू भी भाजम भाज रह जागा छोरा। तार दे भाई सारे, ये आंगण में ना खिंडावे, एक पासे धर दे ठा के ना। एक बात है पांडे, ये दिन बहुत बढ़िया सै। आज तो दोनों हाथां में लाडू हो रहे हैं। अर तीसरा हाथ होंदा तो तीसरा भी बढ़ जांदा। मजाक करण की वो आदत नहीं गई, बुढ़ा हो लिया, पर देख ले। एक बात है मीरा, आज भी कति न्यू की न्यू पड़ी सै, जुकर 16 साल की छोरी हो। जाण दे तू। और? तू क्यों बुढ़ा हो लिया फिर? अरे मैं बुढ़ा कड़े हूँ, हैं? ले। मन तो मेरा इबी भी जवान सै, इतने की के जरूरत थी? ले ले, ले ले। सूरत तो ही भर जा मेरा तो। देख ले, किसी किसी बात मारे है। आय हाय, उषा, तेरा तो नाम आशा होना था। मेरे जीवन की सारी आशा पूरी हो जाए। मैं न्यू कहूँ, तेरे साले ने सुन ली ना तो तेरी सोड़सी भर देगा, भूल जाएगा तू ब्याह में आ रहा है, तू उसका भिणोइया है। उसका डोगा चलवा दूंगा, झाकड़े से गया। और सारी बार मजाक ना करया करो, हाँ। बाप बड्डे हो गए। अरे फिर क्या हो गया? हाँ। शरीर तो ही बड्डा होया सूं, हाँ। मन तो ही जवान सै मेरा। या तो मेरी मजबूरी होगी, अक वा ट्रक सी लेके जानी पड़ रही है, ना तो थारे दोनों में एक ने जरूर ले जाऊं। देख ले रामप्यारी, भी इसने ट्रक लागण लागी, तेरा ढूंढ बसा दिया। किसे दिन तेरे ते तो छैल थी वा, हाँ? ट्रक सी बना दी तने ओड़े, काम करवा करवा के न फूलगी बेचारी, खाण ने किमे दिया है कोनी। म्हारे भातां ने होंगे बिना काम ने। तो तू पण फूली के? तन्ने कौन करे काम है? दिखा ये, मेरी के रीस करेगी? मेरे तै तो वा छोटी सै। अर फिर हारी बीमारी का शरीर था उसका बेचारी का। अरे देख, तम यो लागी बेहूदी बात करण। बटेऊ गेल को न्यू भी बोल्या करे। राजी राजी मीठी मीठी बोलना चाहिए। ये न्यू कहूं। अरे खाली टीका काट दिया। क्या था? एक बर्फी धर लेंदी। क्या था, मिठाई खा के पेट कोनी भरया, मीठी मीठी बात तो, शुगर हो जाएगा। मिठाई के भूखे रह गए। हाँ। बांध दी घणी सारी, इब तो घरां खाइयो जाके ने। अरे एक काम करिए, हाँ। 2 किलो बर्फी तेरे नाम की भी बांध दिए। याद कर कर के खा लूंगा तने। देख ले उषा, यू इब जागा खुट के बेबे, हैं? किमे घणी नहीं पति पे उतर रहा है, घणी जवानी आगी तेरे में तो इबे। बंगड़ खाओगा दिखे है। जवानी तो थी ये, वो भी क्या टाइम था। अच्छा चल एक काम कर, हाँ। उन्हें कह दे, हांडा से ने एक होक्का भर लिया होगा, इतना रामप्यारी तैयार हो गए। तू बैठक में होक्का पी ले जी, और रामप्यारी तैयार होण लाग रही है। बिक जियो, क्यूआर करो। चाले मीरा, हो ले भीतर ने, ये तो न्यू मजाक करे जागा, इसकी तो आदत खराब है। रामप्यारी ने कह दिए, बढ़िया सी साड़ी बांध लेगी, कदे वो पूर पैर ले। ल्या राखी बढ़िया, आड़े तो जाओ कि मैं वो धरता कोनी आंदी पुरानी बांध के ने। हाँ, ब्रांडेड साड़ी पहराऊं सूं। हाँ, ब्रांडेड ना तू। ओहो। आप तो कोनी ब्रांडेड है, देखो कर चल रहा है। इन पैरां का तो लिहाज करवा ले, किते किते टिके हैं ये बांगे बांगे। और ना तो। मैं उड़ै नीचे रुक्के मारूं हूँ, चलो ऊपर। जी करे था थोड़ी देर छात पै हांड लूं, तो आ गई। के बात, क्यों उदास है? उदास कोन्या, मैं खुश हूँ उस नरक तै लिकड़ के। के करता मैं? रोंदी देखी तो ना गई मेरे तै। आप वे पहले इंसान हो जिनने मेरे तै एहसास कराया कि मन्ने देख के भी कोई राजी होवे है, मेरे दुख ने देख के भी कोई दुखी होवे है। जब कोई इंसान किसी तै प्रेम करे ना, तो उसका फर्क पड़े है, तो खुश होना तै, उसका दुखी होना तै, हर चीज का ध्यान रखे वो। पर मन्ने आप तै शिकायत भी है एक। वा क्या की? गिफ्ट ना मिला मन्ने कुछ। अच्छा, अच्छा। और देखो, मेरी मेहंदी का रंग इतना तो ना आया जितना मैं सोचूं थी। तो रच रही, कितनी देर लगाई इतना बकवास करे, 1 घंटा बस धो ली थी। फिर भी। फिर के? प्यार करने वाले का तो रंग 1 घंटे में आ जाएगा। तो पेंट कर दूं लाके डब्बा। और जो उसमें भी ना आया फिर? उसमें आ जाएगा 100%। केस कर दूंगी। हाँ, यो काम तो कर दे, जचगी मेरे। जचगी ना? अच्छा, वो गिफ्ट की शिकायत है ना? हाँ। ले दूं, बस, के चाहिए ना बता। देखो जी, एक बात आपने मैं आज बता दूं, चाहे शादी की सालगिरह हो, चाहे जन्मदिन हो, चाहे कुछ भी हो, गिफ्ट तो आपने मेरे तै देना पड़ेगा, लेकिन बिना बताए। ये मैंने कह के मांग लिया तो वो गिफ्ट किसा? चल ठीक है, एक तो मैं अपनी पसंद का लाऊं, एक तेरी पसंद का दूं। गिफ्ट खुद की पसंद का होया करे। अच्छा। जो आप दोगे। मैं तो मगज मारा है, गिफ्ट का नाम का। इतने ना डरा करो मेरे ते। चलो, कौन डरवागा था? हाँ। ले दूंगा गिफ्ट मेरी पसंद का। मान लिया मैंने लव मैरिज है, लेकिन मैं इतनी बुरी कोन्या। मन्ने कद कही तो बुरी है तू। तो डरो क्यों हो? आजकल ये ट्रेंड ऐसा चल रहा है ना, भरोसा कोनी लुगाइयां का। तो पाट पत्ती दे कोई। माँ, माँ। ये चीज घर के मर्द माणसां खातर होया करें। आगी समझ में? रोटी कोन थी भाई ये में दिन आली? रोटी तो थी माँ, पर मखा खराब भी होण लाग रहे हैं। ब्याह में घणे सारे आए थे, तो एक खा लिया। हाँ, ब्याह में तो बेरा नी के के आया था अर के के खराब हो, सारा तेरे खातर कोनी। आगी समझ में? Our new कहूँ, जो चीज छोरा नी खा ले ना, उस तै पहली खाण की कोशिश ना करया कर। मैं भी इतनी बड्डी होगी, तेरा सुसरा तै पहली रोटी तो के, मैं चाह भी कोनी पींदी। तो वह तो इब बाहर जा रहे हैं, आम ते आवेंगे, कि मैं भूखे बैठे रहूं? हाँ, आदमी खातर भूखा भी रहणा पड़ जा। म्हारे घर में या रिवाज सै, कुलदीप बाहर तै आवे, पहली पाणी उसने प्या के तन्ने फेर पाणी पीणा है। आगी समझ में? अरे तू के जाणे थी, लोग साची ए कह थे, या लव मैरिज आली थारे खटा कोनी होवे। या के बात करे है माँ तू? मैं कौन सा जबरदस्ती आई थी? थारा बेटा ही लेकर आया था मन्ने तो। तू बेटा लेकर आया होगा, हम तो कोनी गए। और कौन गया था? बेटा भळो लिया, तू आगी उसके गेले, ठीक सै। भळो लिया का के मतलब है? वो कोई 2 साल का बाळक थोड़ी है जो उसने चीज दिखाई और वो आ गया। बेरा नी के घोळ के प्या दिया छोरा ने तो। छोरा तो बस तेरे गीत गावै अर तन्ने लिया आया करा। अर ब्याह तै पहली तो तू घणी सूधी दिख्या करदी, जणु तेरे तै तो सूधा कोई है कोनी। अर तन्ने असली रूप इसा तोळा ए दिखा दिया। मेरी छोरी ने वा साड़ी मांगी, क्यों? तू तेरे बाप के तै ल्याई थी? मेरे बेटे ने दुआई थी, तू दे नी सके थी? मैं कोई नी दूं। भाभी, कुछ खाण का बनाया है के नहीं? कितनी देर पहले कही थी। नैना, मन्ने घणी वार होगी थी काम करती ने, अर मेरे पैर दुखण लागे। इतना काम कदे ना करया मन्ने। भले ही मेरे माँ बाप ना थे, पर चाचा चाची ने मेरे तै कदे काम सिखाया ही कोन्या। तो जितना काम मेरे तै बण्या उतना तो मन्ने कर दिया। इब मैक्रोनी मन्ने बनाणी ना आती, मैं सीख लूंगी धीरे धीरे, फिर बना के दे दूंगी तन्ने। आज तू खुद बना ले। माँ, इसका मतलब भी या भूखे रख्या करेगी, इन्हें किमे बनाणा तो आता कोन्या। हाँ, बस बोलणा बोलणा सिखाया काके ने अर काकी ने, और किमे कोनी सिखाया। और ऊपर तै नू और कहवै, तू बना ले, जब मन्ने बनाणा होता तो तेरे तै क्यों कहती मैं? अर आज लग मेरी बेटियां ने तो मैं कोनी कही तू बना ले, मैं इन्ने खुआया करदी, तू होवे कौन है इन्ने कहण आली? मैं बना दूंगी फिर। कद बनावेगी, जब मैं मर जाऊंगी भूख के मारी? ना नैना, मैं बस तन्ने नू बताऊं थी कि मन्ने बनाणा ना आता। आजा, दोनों ननद भावज बनावां। हाँ। बस, इतने लाड की मन्ने जरूरत ना है। जै इसी ननद प्यारी लागे ना, तो बिना कहे प्लेट में घाले पावै रे। मैं तो बाहर खा लूंगी, इसकी तो आदत खराब हो रही है, इन्हें रोज यो ही देखना पड़ेगा। नैना। मेरी छोरी है ना, आज लग कदे इतनी की भी भूखी कोनी रही, खाट पे दिया करदी सारा सामान है। अरे इब तू बनाण लागी है ना, उदन की आधी भूखी रहवे है। अर मेरी छोरी ने के दिया जांदी ने, अर मेरी ननद ने, ये बात तो तू बता मन्ने। माँ, मेरे धोरे तो के है लेण देण ने, सारा थारा ही है। माणस के किमे धोरे नहीं हो ने, तो बोल तो मीठे बोल ले, यो आकड़ना क्या नाम का तेरा? अरे यो गिरकाणा गिरकुणा तो माड़ा कम कर दे, काम कर लिया कर, नहीं मेरे तै भुंडा तन्ने कोई नहीं होगा, छांग दूंगी मैं। यो किसा बिहेवियर है माँ का? ये तो नु कहते कुछ कहवे ही कोन्या। किसे बात पर छो होगी होगी, आगे तो ध्यान रखूंगी। आए मीरा, कित गई है? हाँ चाची। ए, बैठ जा। आड़े क्यों बैठा है? भीतर पंखे नीचे बैठ जा, आजा। ना, ना, मैं तेरे धोरे बैठूंगी। मन्ने तेरे तै बात करनी है। आए मेरी लाडो, तेरी हाथां की मेहंदी तक उतरी कोनी है और तू काम लाग रही है। खड़ी हो, मैं मांजूंगी बर्तन। चाची, माँ तो मेरी काम लाग रही थी अर जीजी सोवे थी, तो मन्ने लाग्या मैं ही कर ल्यूँ काम। काम करण तै के कोई घिस्या करे, काम तो भाग आले माणस ने मिल्या करे। देख मेरी लाडो, कितनी अच्छी सोच सै, लेकिन बेटी, बड़े बूढ़े कह्या करते पहले, अक जब तक दुल्हन के हाथां की, पैरां की मेहंदी नहीं उतर ले, तो उसने काम नहीं करना चाहिए। अर फिर तेरे तीन-तीन नणंद रही, बता तन्ने काम की के जरूरत है? अर फिर तेरी चाची बैठी है, ठीक सै, हम न्यारे जरूर सां बेटी, लेकिन हमारा खून एक ए सै, ठीक सै, खड़ी हो, खड़ी हो, जा। चाची, ना, मैं कर लूंगी। बेटी, आराम कर, जा। ठीक सै। बालक सै बेचारी, आंदे काम में लगा दी। ओ, दादी भीतर गई है, काम तै बच कै नै। लागै इसकी तो क्लास लवाणी पड़ेगी। माँ नै कहूँ बता के, सर पै बैठी घणी या। बेरा कोनी के जादू ले रही हाथां में। गोली लो ना जब भी आराम ना हो, और तू दबाओ है, 1 मिनट में आराम हो जाए यार। आराम ए तो चाहिए आपने फिर। सिर दुखता रहेगा ना तो काम भी नहीं हो पावे, और काम नहीं हो पावे तो आपका किते मन नहीं लागे। या तो है यार, बाकी मेरी तो बस एक ही तमन्ना थी जीवन में कि बस किस तरह न किस तरह तन्ने पाल लूँ, और वो मेरी पूरी होगी। बस? बस। मतलब आपकी सारी इच्छा खत्म हो गई, हैं? ना, इच्छा है। के? बस हमेशा तन्ने खुश देखे जाऊँ। थारी गेला ब्याह हो गया, खुश तो मैं रहूंगी, दुखी होण का तो कोई मतलब ए कोन्या। दुखी मैं होण भी ना दूँ तन्ने। अच्छा, और जै आपके घरक्यां ने दुखी करी फिर उसका के? अच्छा, नू किस तरह कर देंगे? घर के दुखी करेंगे तो अलग रह लेंगे। ना, एक छोरे हो आप अपने माँ बाप के, जै आप पे अलग हो गए तो फिर इनका कौन सहारा है? बुढ़ापे में इनकी लाठी बनना है हमने। समझदार तो बहुत है तू, जब भी हर रोज तेरे खातर प्यार बढ़ता जा है, कम ना होंदा। भाभी। समझदार तो। के भाभी, मैं इतने सारे घर में देख आई, अर तू याड़ै भाई का सिर बोचण लाग रही थी। और कौन बोचेगा, बकवास करी? तो भाई, दवाई ले ले। भाभी और बतेरा काम करे घर का। दवाई दे ली मन्ने, कोनी आराम है, जब तक कौन था। आपको तो याद आवा है कोनी भाभी के। इसी कोई बात कोन्या, दवाई ले ली थी फिर भी आराम ना होया, मखा ले थोड़ी मालिश कर दूं, तो तेल लगा दिया था सिर में मन्ने। आराम कितना हुआ था भाभी, आराम तो करण ना देती तू मेरे भाई ने। बाबू बुलाओ तो ना। ठीक है। बेरा कोनी भाई ने को ठाकुर जी को ना भेजी। बैठ जा माँ। माँ की बच्ची उठ क्यां ना गई? दादी बनी खाट पे बैठी रह। ना, खाट पे क्यों बैठूंगी? ना, मेरी बात सुन, मन्ने खड़्या होणा पड़ेगा। काल है, वा तेरी चाची आ रही थी। माँ, उसको बर्तन मंजवाए। दर्द हुआ। हाँ, दर्द होना भी चाहिए। इतनी कमजोर कोनी तू, ठंड ना करे, गदड़दणी पड़ी है। डोल रे तो करेगी माँ, मेरे भाई तो जो सुणा नहीं रुक्के मार मार के। हैं? ना, उस पर बर्तन मंजवाए। काल का, तू तो मेरे पे ही मंजवा सके है। तू तो इस घर की दादी होगी फिर। मन्ने ना मंजवाए, चाची आके ने नू बोली, अक तू नई नई है, वा मेहंदी भी ना उतरी है, मैं मांज दूंगी। देख माँ, स्यामी कितनी बोलण लाग रही है। और शर्म ना आई, उठ गई होगी, पक्की बेशरम ला ली है माँ। नू ना सोची कि वो बड्डी है घर की। उठ गई थी। न्यू कहूँ, काल तो या हरकत कर दी, आज तै पाछै या हरकत कर दी ना, तो न्यू सोच लिए, तेरा आखिरी दिन होगा वो घर में। जै नुए प्यार तै बोले गई, तो माँ को दिन में तेरे गेल भी या हरकत कर देगी। इन्हें बना ना ठीक, जब बेरा लगेगा। रोटी टाइम पर बनांदी नहीं, लत्ते टाइम पर धोंदी नहीं, और करदी नहीं, तेरी क्या धोक मारेंगे? तेरे लक्षण माड़े थे ना, जद तो तेरी चाची ने तेरा ब्याह तो नहीं करया। दबा दी करते हैं। दो धर्मा है इसका। अरे असल में जिसी काके ताऊआं की नहीं हो, सासू ससुरां की ननदां की कड़े तो होती। माँ, नू बता ना, घर में कितने माणस हैं, सारा का तू मर जा माँ, बिक जावा तेरे के डाल निकल के। तेरा गल का मतलब क्या, मेरी छोरी भाज जा किसे लेके? भाज नहीं जा, या तो नू चाहवे सारे मर जाओ गोली खा खा, अर यार का धड़ी रह जा। ना, मैं नू चाहूँ हूँ, थम मेरे बरोबर की हो, कुछ तो काम कर लो मेरी गेला लाग के ना, मैं एकली लुगाई के के करूँ घर का काम, जीजी? काम तो भाभी करना पड़ेगा। तो मेरी बात सुन ले, बोले ना। हाँ, मैं बोला है माँ बेटी, और सुनती जा। न्यू सोच ले, इस घर की बहू कोनी, तू नौकरानी है। सारा काम तन्ने करना है, म्हारे तो कोई उम्मीद ना रखिए। और मेरी बेटियां तो कह ना दिए, तन्ने बेरा कितने लाडां तै पाली मन्ने ये। तो माँ, तू नू देखे ना, घर में कितने माणस है, सबका खाणा बनाणा, बर्तन धोणे, कपड़े धोणे, कितना काम हो जा है। मैं एकली के के करूं? थोड़ा बहुत तो थमने भी मेरे काम में हाथ बटाणा ही चाहिए। घणी जबान ना लड़ावे, फालतू भी बोली है ना, और लक मैं तो जबान काढ़ दूंगी। चुप हो जिया रे। अरे नू ना सोचिए, तू मेरे भाई ते बता देगी जाके तो हम चुप रह लेंगे। तन्ने इस घर में बसण भी ना देंगे, ध्यान राखिए, मिनट ते पहले बाहर जाओगी। अर सुण, लत्ते पड़े मेरे मैले, सारे धो के प्रेस होणी चाहिए उनके, समझ गई? टाइम रहते समझ जा, ना अच्छी ढाला मन्ने समझाणा आवे है। यो के हो रहा है मेरे गेला? शुरू शुरू में तो मैं न्यू सोचूं थी, कोई बात ना, कुछ गलती होगी होगी, किमे कर दिया होगा, ये छोह में होंगे, पर ये तो सारे न्यू करण लाग रहे हैं। मैं उस घर ते नू ना आई थी कि मैं आड़े भी नरक देखूंगी ना। मन्ने अच्छी जिंदगी जीनी थी, इनके आगे मैं बता भी ना सकती। अगर मन्ने बता दी तो नू सोचेंगे मेरी माँ ते मन्ने पड़वाणा चाहवे। माँ, इससे बढ़िया तो मन्ने ले जाती अपनी गेल्या। क्यों छोड़ी मैं इन दरिंदा के हाथों में? रोबिन, भाई सारा हिसाब बता दे। भाई साहब भी बैठे ही तो, कितने रुपये हमारे आए हैं और कितना सामान आ रहा है? ताऊ, 3.5 लाख रुपए की तो थारी फसल आ रही है और लाख रुपया हम मांगे थारे। लाख रुपये क्यां के मांगो भाई म्हारे? ताऊ, किमे तो थारे खल बिंदोले आ रहे हैं, यूरिया आ रहा है, सरसम का तेल आ रहा है, फिर अंकल ने किमे नगद भी ले रखे हैं। ठीक है भाई छोरा। नगद क्यां खातर ल्याया था? अरे ब्याह में नगद कोनी ल्याया था के, 30,000 रुपये एडवांस? तो मन्ने तो बतावा रे। तन्ने तो कही थी भाई कपड़ा लेना पड़ेगा, जाके पीसे लिए थोड़े बहुत। बता, सारा सौदा घर में आओ है, एक एक रुपया हिसाब लिख रखा है इसके बाबू ने। हिसाब तो ठीक सै, फिर खुद चौधरी ना बण्या करो, मन्ने बताया करो। भाई, के तो भरोसा कर ले, तू थोड़ा तासा बैठे रहे, पंचायत में जाए रहे। अरे तो मैं बेईमान कोनी बतांदा तने। तो जो घर में सामान आया ना, उसे के रुपये लिख रखे लाला ने। ठीक सै बेटा, तेरे बापू ने कह दी, मैं भेजूंगा इसने, जो म्हारे बच रहे हैं ना, हाँ। वो दे दियो। ठीक सै ताऊ। चाय बनाओ बेटा। ना बस। ठीक सै, जा तू। ठीक सै। ठीक सै। वो तो लाला ताई मन्ने कही थी, मैं एक बार हिसाब किताब कर लो जी, कई दिन हो लिए हैं, पाछे भूल पड़ जाएगी। राजवीर, एक लिख्या सौ झख्या, किमे ल्याओ नो लिख्या करो, समझ गया? मन्ने बता दिया करो भाई, यो सामान ल्या रख्या है, इतने नगद ल्या रखे हैं। भाई कुलदीप ने मन्ने कई बार कह रखी, मैं सामान जो भी हो ना बणी और लिख लिया कर। फिर मैं क्या करूँ बता इब? और फिर सुन मेरी बात, लाला अपना पुराना आदमी है, बाबू भी लेन देन कराया था उसने, बेईमान कोनी। अरे तो मैं नू कोनी कहंदा सेठ बेईमान सै, हार भी वार हो सै। या बात तो सही कहे। सोचा तो था सारी जिंदगी तेरा साथ निभाऊंगी, कदे तन्ने छोड़ के ना जाऊं। दुख में सुख में तेरे गेला रहूंगी, पर मेरे ते और सहन कोनी होता, और कोनी ओटी जाती मेरे ते इनकी। मिनट मिनट में ताने, मेरे माँ बाप ने भी रोवे हैं ये, जो इस धरती पे सै ही कोन्या। ये मैं मेरी माँ धोरे चली जाऊंगी और इन सब के शांति पड़ जाएगी। काजल, काजल, माए, काजल, माए, एक बार जल्दी आ। काजल, काजल, माए। क्या हो गया? क्या तो पड़िया तले? माँ, खत्म हो गया। हाँ? जहर पी लिया माँ इसने। के हो गया रे बहू के? जहर पी लिया चाची। जहर पी लिया? क्यों? काजल? काजल? बेटा। भाभी, भाभी। यो क्या करया? भाभी। काजल। अरे, भाभी, डॉक्टर के ले चल, कुलदीप के ठा ले। उठ काजल। चल खड़ी हो। माँ, डॉक्टर कित ले जाएगी? मर लिया। हाँ, बहन, न्यू तो होए जा करे बेहोश। भाभी। ठा, ठा, ठा। तो भाई, डॉक्टर के तो ले चल। इसी तो किमे बात भी कोन थी भाई, घर ना के बात सवेरे। मैं आपकी धर्मपत्नी काजल काफी दिन तै आपने एक बात बताना चाहूँ थी, पर घर ना बिगड़ जा, इस डर तै बता ना पाई। आपकी बाहणां नै अर आपकी माँ नै मैं हद तै ज्यादा परेशान करी। मरना तो कोनी चाहूँ थी मैं। जी तो इसा करे था कि सात जन्म आपके साथ बिताऊं, पर के करूं, इतनी मजबूर कर दी, ना कुछ कह पा रही थी, ना ही कुछ सह पा रही थी। कल सपने में मेरी माँ आ गई, वो मन्ने अपने साथ लेगी। डाकण, खागी बहू नै। या तो तेरे बेटा की पसंद की थी, के कोनी करया करती, बहू इसी सुपात्र थी। माँ, तन्ने पसंद नहीं थी ना, मेरे तै कह देंदी, मैं लेके इसने न्यारा हो जांदा। नहीं, दुख सुख में जिस तरह भी काट लेंदे जिंदगी। तन्ने ना बेरा माँ, तन्ने के कर दिया? ये बेचारी पहले घणी दुखी थी। हमने तो इसा कदे भी किमे कोनी कहा कि या मरण की ये सोच लेगी। दुखी तो या पहले ही थी बेचारी, ना इसका माँ, ना बाप, चाचे ताऊआं नै पाली थी। तो मन्ने बेरा इसने किस तरह दिन काटे उड़ै। न्यू सोच के ल्याया था, यार इसने खुश रखूंगा। मन्ने के बेरा था, मेरे घर में उनते बड़े जल्लाद बैठे हैं। हमने ना बेरा था भाई कि भाभी इतना बुरा मान जाएगी, इतना बड़ा कदम उठा लेगी। जे हमने या बात बेरा होती ना, तो हम तो किमे कहवे ना कदे भाभी ने। एक के थारे हाथ कट्टे थे, धंधा कर दिया नी, सारा ए काम बहू पे सौंप दिया। कोई ना माँ, इसकी कीमत तन्ने चुकानी पड़ेगी। कुलदीप, कुलदीप, बेटा, यो के करया तन्ने? कुलदीप, कर दिया ना, झूठ का तन्ने ला दिया ताला म्हारे। अरे कुल का दीपक रे। डॉक्टर ने, इसके बाबू ने बुला, इसके बाबू ने बुला, डॉक्टर ने लेके चलो। कुलदीप, इसके बाप ने बुला ले। भाई, भाई, कुलदीप भाई। भाई, ये क्या कर दिया तूने? ये क्या करी भाई? माँ। मेरे बेटा, तूने यो क्या कर दिया? काजल। क्या हो गया? क्या करे आयो? मैं तो बहू, बहू ने मारना सोचूं, मन्ने के बेरा मेरा बेटा मर जाएगा। के बोला डाकण? ये मर गया कितना? ये आ गया सबर तेरे, सब क्या है क्या? मन्ने भी ठा ले, मैं किसके खातिर जीऊंगी?